धक्का चैनल दे सारे दर्शकें गी मास्टर लक्की कुमार शर्मा दा नमस्कार। दपैह्‌रीं दे 3:45 बजे न, लैओ सुनो अज्ज दे ताजा समाचार। कोरोना जित्थै इक पासै दिन ब दिन अपना कैह्र ढाऽ करदा ऐ, उत्थै गै अंदर बड़े दे मर्दें उप्पर जनानियें दा अत्याचार दिन ब दिन बधदा जा करदा ऐ। कदें जनानियां अपने घरै आह्लें शा भांडे मंजा करदियां न ते कदें उं'दे शा कपड़े धोआ करदियां न। इस गल्ल दा समर्थन करदे होई मास्टर लक्की कुमार शर्मा होरें आखेआ जे उं'दे उप्पर बी पिछले इक म्हीने थमां लगातार कैह्र ढाए जा करदे न। मास्टर होर बी घर बेहियै कदें कपड़े धोआ करदे न ते कदें कल्ले बेही बेहियै रोआ करदे न। मास्टर लक्की कुमार शर्मा होरें प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी अग्गै अपील कीती ऐ जे हद्द शा ज्यादा बोलने आह्लियें जनानियें दे मुंहै 'र इक-इक ताला लोआया जा ते उं'दे उप्पर बी लाकडाउन दा पूरा पालन कराया जा। ठेके ते बारां बंद रौह्ने कारण मते सारे शराबियें गी गोडें गी चक्कर ते सिरै गी काह्ली दी समस्या पैदा होआ करदी ऐ। कालाकोट दे मन्ने परमन्ने दे नशेड़ी जनाब चपटा लाल चरसी होरें गी अज्ज ब्लड प्रैशर दा दौरा औने कारण बेहोशी होई गेई। उ'नेंगी इस्सै हालाती च कालाकोट दे सीएचसी अस्पतालै च पजाया गेआ, पर जेल्लै डाक्टरें उं'दे खून दी जांच कीती ते खूनै दे बिच शराब दी मात्रा घट्ट पाई गेई। आनन-फानन च दो बोतलां शराब मंगवाई गेई ते इक बोतल उस्सै बेल्लै चपटा लाल चरसी होरें गी चढ़ाई गेई। सूत्रें अनुसार दस्सेआ गेआ ऐ जे 100 एमएल चढ़दे गै चपटा लाल चरसी होरें गी फ्ही होश आई गेई। मामले दी गंभीरता गी दिखदे होई शराबी एसोसिएशन ने एह् मंग कीती ऐ जे हफ्ते च 2 दिन शराब दियां बारां ते ठेके दियां दकानां जरूर खलाइयां जान ते शराबियें गी जे दो-दो बोतलां शराब नेईं लब्भै सकै ते दो-दो ढक्कन जरूर पलाए जान। दूए पासै मते समें थमां नाइयें दियां दकानां बंद रौह्ने कारण इलाके च 90% कोला ज्यादा लोक बावे बनी जा करदे न। बार्बर एसोसिएशन ने अपील कीती ऐ जे उ'नेंगी कैंची ते उस्तरे दी जगह सिर मुन्नने आस्तै दराटियें ते टोकें दे लाइसेंस जारी करवाए जान। अज्ज बडलै कालाकोट दे मन्ने परमन्ने दे शाह जनाब आंडा खाऊ भुक्खे होंदी तेतरी कुकड़ी गी आंडा दिंदे होई इक पसली गी पीड़ उठी गेई। कुकड़ी गी उस्सै बेल्लै कालाकोट दे सीएचसी अस्पतालै च लेता गेआ, पर हालत बिगड़दी दिक्खियै डाक्टरें उसी फौरी तौर पर चंडीगढ़ रैफर करी दित्ता। लाकडाउन चलदे होई जगह-जगह नाकें पर कुकड़ी गी रोकेआ गेआ ते देरी होई जाने कारण कुकड़ी दी रस्ते च गै मौत होई गेई। सूत्रें अनुसार दस्सेआ गेआ ऐ जे कुकड़ी 32 ब'रें दी ही। लाकडाउन दे चलदे अंतिम संस्कार पूरी विधि-विधान कन्नै कराया गेआ ते अंतिम संस्कार बिच खाली 20 गै कुक्कड़-कुक्कड़ियें ते चूचें गी कट्ठे होन दित्ता गेआ। अंतिम संस्कार बिच सोशल डिस्टेंसिंग दा पूरा पालन कीता गेआ। पिंड पटाने दा कम्म पंडित पुरुषोत्तम होरें कराया, जद के औने आह्ले 4 सालें तक दसबिंडी, बारखी ते चब'री दा कम्म पंडित बरिंदर हुंदे लेखै लाया गेआ ऐ। समाचार समाप्त होए। जेकर तुसेंगी शैल लग्गे होन, लाइक, शेयर ते कमेंट जरूर करेओ।